सुनो, हम जा कह रहे हैंगे। का कह रहे हैंगे? भैंस ले आओ। हैं? भैंस। भैंस को का करने? अब देखियो, भैंस चाने नहीं आत हैगी, घी, दूध, मठा सब तो देत हैगी। अब देखियो, तीज त्योहारन पे मठा चाने आत हैगो, हैं, बरा फुलावे के लाने, कोऊ नहीं देत हैगो गाँव में। अरे तो तीज त्योहार पे तो मिल जाए ना, वहाँ से सब मिल जाए। अरे कोऊ नहीं देत तो मैं लगत के मिल जात, कोऊ नहीं देत आजकल। हाँ। अब देखियो, वो दिन पठा के भी रिश्तेदार आ गए थे, तो उन्हें करिया चाय पियाने पड़ी थी। करिया चाय? हाँ, वो दूध नहीं हतो घर में। हैं? हाँ, वो बाइलो मंगावे गए थे, सो कही थी खत्म हो गओ, हमें मोड़ा को कुछ चाने। हाँ। एक तो ऊको में जैसे लड़का भी भाव है, तो ऊपर को दूध पिया उतना बेवा है। हाँ, सो अपन को भी तो चाने आत है, वो अपन उसी सूखी सूखी सी लगती बिना घी की रोटी। और हमें कोई कित्ते को देखो पुसात नहीं है, मठा ना घी, उसे गंदे मंदे हाथन से देती, खुद अपने लाने अच्छो निकाल अरे लेती। एक दिन तो मैंने देखो तो जा नहीं जा, पना गया बाई। एक दिन लगी मठा भावे ऐसे, ऐसे, ऐसे कहत, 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 जब वो घी ऐसे रोवे, और मैं ऐसे कहत जावे हाथ से पूरी ना, ऐसे कहत जावे तो पूरी ना छप गई। उनके घर को खाने है ना। अरे तो उगे तैसे ही अपन दूसरी जगह से ले ले, लेकिन तो दूसरी जगह भी हमारे भी ऐसी करत होंगे फिर। कत तो तुम सही हो। तो बात सुन लो, ले आओ भैंस। लेकिन देखिए, भैंस ले ले अब भाई, सब भाई कितनी खुशामद है भैंस की। अब तो लगत है कि भैंस ले ले, अब भैंस घर बांध तो कितनी हैरानी है। अब भाई उको हेल भय तो गोबर हमने सुबह खोदा है। हाँ। और उठा बोझे भाई कांदी चाने, चारो चाने, भूसा चाने, सो को देबो? हम। कर लेओ तुम। और कौन नहीं कर पाते तो हम कते का के भैंस ले आओ घर में। हाँ, तो गोबर डालने आओ, गौमूत बटोरने आओ, सब करने आए। हम तो सब कर ले। तुम वैसे ही जानत हो। भैंस केबे में तो बहुत सहल है, लेकिन भैंस बांधबा बहुत कठिन हो। तुम जानो का बहुत सहल है। हम कह रहे हैं ना, सब हो जाए, हम सब कर लें, तुम तो बस ले आओ। ए तो नहीं क्या भैंस की खुशामद कह के हमारी खुशामद भूल जाओ। देखो तो। हैं? हाँ, हाँ, तुम भैंस ले आओ, देखो नाटक नहीं करो। भैंस तो हम ले आबी, जो खुशामद कर लेबो। हम कर लें, हम सब कर लें। जाई हैरानी है, वो कछु नहीं है, जा बात तो हम तुम्हारी मानत है। कि जे पूरा मोहल्ला के तो राम धई तीज त्योहार पर जैसे बरा फुलाउने, कि कड़ी बनाउने, कबहूँ महियो बनाउने, तो फिर अटक के ही दे तो ही देना। कितने दिन से नहीं बनो घर में, तुम खुद बता दो। कड़ी तो खाने हैं। खाने हैं तो मठा सोई चाने, ऐसे नहीं बन जात केबे से। तो देखो भैंस तो हम ले आबी, खुशामद भा करने आ, देखो बात जाई है। हम कर लें। चलो ठीक है तो फिर। हाँ। ले आओ हम। हाँ, ले आओ। लेकिन अभी तो काई को ध्यान कि खुशामद अच्छे से काई हम को। कर लें तो अच्छी ले आइयो, जी में ज्यादा दूध निकलत हुए। हाँ, अच्छा दूध बिला जी में 4-6 लीटर दे दे। ए, वो की खुशामद भी होता ही है, हो तुम हंसी खेल जाना, मतलब, बहुत आराम से कह दी तुमने। हम तो सब कर लें। हाँ, कसेरी तो भर जाए तुम्हारी दूध से, हैं। लेकिन फिर वो सिर्फ गए चार बोझे, गए चार, वही चाने। हम सब दे दे, तुम की चिंता नहीं करो। हाँ तो। हाँ, जाओ ले आओ। ठीक है। हाँ। चलो सही है, भैंस आ रही है। अब तो घी रोटी में ऐसे ऐसे रोटी लगा लगा खाने। अब तो हमें मठा बनाए, रोज महेरी बनाने हमें। अरे कक्का, राम राम। राम राम, बैठो कक्कू, का है फिर? जो है कही? हाँ। हलवाई सी है तुम्हारी तो। वो का करने अब पानी अरे जाके यार, एक भैंस चाने थी यार कक्का। अच्छा। बस तुम्हारी बहू रेसानी। अरे चाने आओ, देखो घर रिश्तेदार। कत्ती का भैंस चाने। हाँ, हाँ। कत्ती दूध की हैरानी है, दही की हैरानी है, मठा की हैरानी है। अरे तो भैंस तो मिल जाए, सब बातें, पैसा चाने। तो पैसा लगावे का नहीं, नहीं हम कहें। खुशामद है ऊ की, भैंस की। खुशामद की तो मैं क्या होते है। हाँ, पूरी खुशामद देखो, खुशामद की हमने पहले कह दी, हमने देखो खुशामद करने हैं। जैसे कोई चरावा पे वाचो टेम टाइम पे पानी चाय भी देओगे, तो अच्छा दूध देवा। लेकिन देखो भाई, भैंस अच्छी चाने हैं। भैंस तुम्हें अच्छी मिले जब अच्छे पैसा देओ। है तुम्हारे अंदाज में है भैंस? अंदाज में तो कुल भैंसे हैं। हाँ, सो मिल जाए जितना तुम कहो। अरे आज ये चाने जितना का। आज ही ले जाने के? आज ही ले जाने का। हाँ, सो मिल जाए भैंस तो। एक अपने पड़ोसी के हैं। अच्छा। वो भी कहने लगत कि हमें भैंस बेचने। कैसी क्या वैसा या है? अबे एक दादो बयानी है। अरे तो सही कहानी। लेकिन दूध हन के दे। आओ, आओ। आओ। देखो भैंस चाने ऐसी जो ना अच्छी लबालब दूध देवे। अरे लबालब दे दूध, हम तो सुना लगा कि दो डबला रोज के भर जात। हैं। और दो डबला चाने आओ। दो डबला चाने आओ। आओ, चाने आओ, दो डबला। हमके तो अच्छे पड़ गया, जब दो डबला चाने आओ, तो भैंस अच्छी दूध देत कहाई। हाँ। हाँ कि नहीं? हाँ। अब फिर देखो अपन अच्छो खवाउने पिवाउने, चांदी मांदी सब धरने उके लाने। अरे अपन का तो खई या खुआउने। उके तो खुशामद है दे। खई, कक्का खई। बस तो। खई खुआ से दूध ना दे। दे ना वो। अरे बा भैंस से हो जाए हाथी। होई जे, बस तो वही क्या बन चरावे पे बा दूध दे। देखो कक्का, अच्छी भैंस मिल गई। हाँ, तो यार तुम्हारी भी के कक्का के तुम्हें सही भैंस अरे, हमें भी मिले यार भैया, कभऊँ कैसे यार, कभऊँ तुम ये मठा लेबे, हमने को नहीं दिया कर। दूध घी सब खाओ। चाय अपनी बन सका तो जब चाय पानी सब हो सका। वही तो सब खा हो जाए, घी दूध हो जाए, घी दूध की दोनों पर परेशानी है। हर बात से परेशानी है। परेशानी है, तो कालो मोल लेत अपन। अब मोल कहाँ लेत, कालो को के मठा मंगावे जात। 400-500 रुपया किलो तो घी बिक रहा हो। ऐसे अपने 400-500 का, 550, 600। अब मठा को मठा, घी को घी, दही को दही, वो सब कछु है फिर तो। अब तो मोला पैसे ना मठा लो, बेचन लगो। और एक तो कोई देत नहीं है। अरे बिकन लगो है, बिकन लगो। मांगे मठा ही अरे गए मियाँ ने मैं कहो के मिलत नहीं है, मोला ही लेने आओ मठा। नहीं, सही बात है। अब कौन लो कोई एक आध दे तो आधे आधे अपन के लाने, रिश्तेदार ने चाय के लाने। सही मोल लगा ना कि कुआ है आज तुम्हारी चाय बनने, रिश्तेदार है, आ अच्छा ही लगा। ऐसो हमारा मतलब जो ये कक्का तुम अच्छी सी भैंस दबवा दो हमें। तो तुम्हें दबवा दे, जितना तुम तो चरो सो। जितना का अब चल ले। चरो सो तो खुआ दे, अब तो खाना पीना खा ला हो, कल कर ला, चलो। पए पए या उठे आवे सो के, हैं। दुपाई सी हती। हैं। तो तुम्हें चलो भैंस लेबवा दे, बढ़िया दिखवा दे, तुम्हारा मन भावा दे रे। तो तुम्हें सो का वादे, इसे सो का है बताओ? भैंस तो देखो, वो लगा सही है। अच्छा। हाँ, हमने खुद देखो ना, वो लगाओ तो। रोज को लगाओ तो वो। अच्छा। सो हम उधर पहुंच जात, तापत है। दो डबला चाने। दो डबला चाने यार। अरे तो दो डबला भाई, इधर चुका है। भैंस भी अच्छी है, हट्टी कट्टी ऐसी नहीं है। ये तो दो डबला भाई दे, दो डबला अपने को चाने ही आओ तुझे। हैं। हाँ। तो फिर एक काम कर। हाँ। रोज ही ना चाने दो डबला। दो डबला रोज ही ना चाने आओ। चलो सही से अच्छो का है कक्का ये। वो का नंता है? अच्छा पता है का है, पड़ गया है का पड़ा? पड़ा है, पड़ा। अरे यार। अरे तो अब पड़ गया हुई है, अब तो ई सो गति की वो कौन में? हैं? हाओ। पड़ गया शायद जाते हैं यार। तो पड़ गया हुई है अब। अब हुई है, लेकिन अब होती तो अच्छा है तो। कौन हुई ऐसी नहीं है भैंस जोड़ के तैं पड़ गया हुए? हाओ तो पड़ गया भाई, मिल जाए, एक के पड़ गया है। अच्छा। हाओ, पहली दाब आवे आई, हाँ। पहली दाब आवे आनी। अरे तो वो अच्छी बात है, पड़ गई, पड़ गई बात है, चलो, अपन पड़ा कहाँ लेंगे? हाँ, तो वही लगा, चलो, सो दो ही के दो ही सही है। हाँ। भैया ने बाबे, ये सो बात देने लगे, तो वही तो। वो का सही बात कही। ये पड़न को खाए करने कक्का। पड़ा भी बिक जात, फिर अपने ले अरे बे, कीमत से बेचारे भी तो चले जाते हैं सही। हाँ। चलो तो सही है, जो उनके पास पड़ गया है। हाँ, वही के चलो। हाँ, वही के चले भाई, एक दाब आनी है, एक पड़ गया है। हाँ, ठीक है, ठीक है। होगी बड़ बड़ी। हाँ। अब ग्यावन होन चाहत कछु दिनन में, महीना 6 महीना में हो जाने की। अच्छा, पहले की? वो का नंता है? एक दाब आ गई, हाँ। दूसरा में आनी। हाँ। चलो, ठीक है, चलो। हाँ, चलो तो। चलो, दिखवा दे। हाँ। मन भर ले। हाँ। हम तो देखो, देखो तक वो रात दिन चलो, सही है, सही है। चलो तो फिर चलो, हैं? जाइएगा भैंस बा। हाँ जी, ये बंदी। क्या बढ़िया बंदी? अच्छा, पहले की जा। हाँ। हैं? जा है। लवैया, कौन है? लवैया। हैं? लवैया। भैंस के लवैया कबे हो? पड़ा पड़ गया हो। हाँ, उसे बोई दे लवैया, कहा दूध पिया। हैं? जा है भैंस, देख ले। भैंस तो रे सही है राम जी। भाई मस्त है भैंस, एक दाबी भी आज। भैंस तो बढ़िया है। बढ़िया है? आओ। वो ये देख कैसी मोटी ताजी, चराई पिराई जाओगी क्या तो वो? पीटी या बुलाओ। हैं? बुला है, का कोमल है? अरे तो बता ना, तू भैंस देखबे बा यार, लेने है एक जना ना। आओ। आ जाओ, आ जाओ। जब भैंस देखबे आए हैं जी, हाँ। ले लेने हैं। जय राम जी, जय। जी, हमारे लगा आज सन की भैंस तो हमारे अंटाए में है, हमारे पड़ोसी की। अच्छा। देख लियो, मन भाई जा तो ले लियो, अपनी बातचीत हो जाए। बेचना तो है भैंस, बताओ। हाँ, तो चाने आती हो, का है? तो अच्छे रेट लगे सो भैया, ज्यादा बेचते हैं। हाँ, सही बात। अरे, अच्छे रेट है का? पैसा तो देना ही है अपन का भाई, भैंस सही भाव चाहिए। भैंस तो सही है। ओसी मात मात तो नहीं ना? अरे, मात आत नहीं ना। हाँ। दो डबला चाने आओ। तो दो डबला चाने आओ। आओ। भैंस तो है सूदी के बाल बच्चों डाले हुए मुंह में, हाथ तो नहीं बहुत करना आती मुंह। हैं। वो का? जे के दो डबला चाने आओ। अच्छा, दो डबला तो चाने ही आओ, जितना वो है दूध दे। आओ। दूध दे दो डबला। आओ। हाँ, हाँ, हाँ। दो डबला चाने नहीं, आओ। नहीं, सही बात, सही बात, सही बात। दो डबला चाने आओ। तो भैया, का कीमत है कहीं भैंस की, यो तो बताओ। ये कीमत है 30,000 रुपया। 30,000? हाँ। कम नहीं आवे? हाँ, हाँ। सो आए, इतना मना कम कह दे सो फिर भाई। अब भैया जब तुम जो दो जने हो बन ठन ले, तुम ले भी भाई, भी दे भी भाई, भैया तुम भी अच्छे हिसाब से कह दे तना। भैया दूध के देख दे। दो डबला दे। दो डबला दे। हाँ, दो डबला चाने आओ। चाने आओ तो दो डबला। रोज के चाने आओ दो डबला। चलो सही है, सही है, सही है। सही है भैया, जो तो हमारे मन को होगा, मन को होगा। भैया खुश हो जाने। हाँ। अरे मैं क्या, भीता बाई का तो खुश होने। ठीक है। कहियो हम भाई। भैया आज अब भैंस तुम हमारे तक तो कह ही दियो। आओ चले, कोई दिक्कत नहीं। कहवा दे कौन? आओ कहवा दे। कितने दूर जाना है? अरे ले गए, नहीं जाना। हमारे ये गाँव है, आ जाओ खियो अपनो। आओ, अच्छा, अच्छा, तो वाहन माहन नहीं चाने कछु अपने ते सो हाँ की। हाँ। कहवा आई गयो। फिर तो भाई ने चीनन लगे। तुम एक काम करो यार। तो हम एक काम करें, शाम तक लेते आओ भैंस। हमने देख ली, ठीक है, ले बढ़िया है। घर ले हम नहीं आए। घर ले आओ, तो मती पैसा दे दे हम, कहो ले। हाँ, सही कही। चलो। ठीक है, हमन जाए अबे। हाँ, चले जाओ। हैं? तुम ठीक है सर। घर भैंस लेते आओ बस। हाँ। घर के भी देख ले। ठीक भैया, लेकिन ऐसो का 1000-2000 रुपया देखो कम करने हैं। कम कर दी, बहुत सब हो जाए। हाँ, ठीक है। ठीक है, हाँ। ठीक है तो, हैं? हाँ। मन तो उनको भाएगा। चलो, अच्छी बात है, हाँ। अब भैया, डबल की भैंस आ जाओ। अरे भैया ले आए। आओ। ले बढ़िया करो, बढ़िया करो। देख ले भैंस सही है। हाँ। हैं? हाँ, सही है। चला तो सही है तो। भैया कोनो शिकायत नहीं आवे आप। अरे कोनो शिकायत नहीं हमने भैंस की। अच्छी है, मारत तो नहीं है। हाँ, हाँ। रोजीना दो डबला चाने आओ तो है। अरे तो दो डबला तो, दो डबला दूध करत है, दो डबला दूध की के है? हाँ। सही है? हाँ। तुम कतनी के घर के दूध भाई चाहे देखो, दो डबला दूध करत। ठीक है? हाँ। चलो बच्चा, हमें निपटा, हम जाएं। और ले तुम एक काम करो। हाँ। घर चली जाओ, तो इन्हें पैसा दे दो, ठीक है? हाँ, हाँ। आओ तो। चलो भैया, हम पैसा दे। चलो, अच्छे से रहियो, ये हो तुम्हारे पाँव आए, हाँ। ठीक है। तो रही है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा भैया, ये तो आए जाने। अच्छा, ना चलना। हाँ। आओ। चलो। ठीक है, दे दो भे। हाँ। आओ तो। आओ तो नहीं है, गोवा कह दो। कौन हुआ कह दो। ठीक है। का सुन रही? ए, दो ढैया डाबला तो ले आओ ना, दूध लगा ले भैंस का। ले आओ। लो। देव। लो। तनक पानी चाने उती में है, आओ है तो। आओ है तो पानी। हाँ, ठीक है। ए, सीधी हो जा खड़ी। जो तुम पके हैं, अभी बोड़ाई हमें ले। हाँ जी। हैं? ठीक है? हाँ। ले। एक तो जो भाएगा। जो का कर डारो तुमने? अरे हमने का कर डारो, दो ही डबला फूट के पूरे दूध से भागा ते लबा लबा भैंस जो लकड़ गई ऊपर। तुम काय कर रहे हो? जो आके जल्दी से निकाल नहीं पा रहे थे? अरे उके लात को ढका लगवा के पे। दो ही डबला फूट के पूरे दूध गया गो। ते से झट टुल को हो गई में जो का है? अब का है? दो डबला बोलाओ, ऐसी भैंस लेने दी का? कितना लगाओ? जितना दूध लगाओ, पूरा बगड़ा दे, तो डबला के डबला फोड़ा है। ना कहते भैया, बहुत शांत भैंस है, बहुत शांत भैंस। देख तो। वो। वाह, बुलाओ, जिन भैंस लाई तुमने। अरे, वो कक्का लवावेगा, तू कक्का हम बुलाओ। ले आ रहा कक्का। आओ, लवा ले जाओ। अरे, का होगा कक्कू भैया? देखो जी, का होगा? हाँ, का होगा? हो, का नहीं गाओ? हैं, का होगा? सब तो होगा। ऐसी भैंस है यार, लवाऊ नहीं होता है। और का क्या होता, बता, कैसी लेवाई यार? दो डबला दूध करो, मैं पूरा लड़का का पूरा डबला फोड़ा। हमने कही नहीं हती कि दो डबला चाने और रोज के। कैसे दो डबला चाने? ये कहाँ ऐसे भाई के फोड़त रोज के? ऐसी तुमने, आओ, हो बे कि तुमने कब कही हमें? अरे तो हमने कह दी दो डबला चाने, आज तुम नहीं समझे। ऐसे हमन को लगो कि उमें दूध बना तो ये दो डबला। वो दो डबला तो बनेगा, तो बस फिर फोड़ा आज। अरे तो हमें ऐसा थोड़ी पता तो कि दो डबला इन्हें फोन नहीं है तो वही समझदार हो, देखो दो डबला रोज के कैसे भाई जी यहाँ रोज के चाने आओ। तुमने कहते दो डबला चाने आओ। ये दो डबला नहीं फोड़ा है उन्हें। तो ऐसी कौन बात खुली थी यार? अरे तो हम तो भैया दो डबला की कही थी, उकत तो हम दो डबला। अरे भैया, हमारा तो पैसा वापस खाओ, हमें ही चाने भैंस ले जाओ अपनी। हाँ, ले जाओ। हम दो छिंजा बांधे। हाँ? तुम तो कहते हमें भैंस तो बेच आए, दो डबला भाई। अरे यार, तो हमें का पता का डबला रोज ना फोन नहीं, ये दूध लगवा के। ऐसा ही है, बिल्कुल भाई, ज्यादा फिर फोड़ा लात मार। अरे, एक आध दिन हम पे लात मार दे, हम फूट गए फिर। अरे, ऐसे कैसे पता डबला ही फोड़ा तो भाई भरा है। जे दो डबला जे, एक हम एक जे, दो ही फोड़ा आवे एक आध लगा के तैयार भाई, और निंगन लगे से उधर लात मार दे। तो तुम्हारे पेलो नहीं मुँह खुलो तुम्हारा। अरे, वो भैंसन बाबा कहते कि दो डबला चाने आओ। और तुम्हें इको पतो भी तो का डबला फुआता है। हमें कहाँ पतो है, तो वो भैंस बाबा कहते कि दो डबला चाने का कोई बिकवा दे वो ही भैंस। तो तुम्हें पूरी बात तो बताने चाहिए थी। तो उन्हें फिर बताई कि अच्छी बिकवा दे ये मोई भैंस तेने। हैं। बता फुआ डाल दो डबला यही से बेची। तो यार ऐसो नहीं होता है। तो मैं क्या कहता हूँ बता। भाई बात वापस कावा हुआ का? देखो जुबान की कीमत हो, तुम्हें सोच समझ सब खोल ले थी भैया के कैसी है भैंस, कैसो। अरे यार, कही नहीं थी यार, तुम कहते दो डबला चाने, हमने दो डबला भरा जाते। तो देख चाने ही डबला। तुमने जा कही नहीं कही कि भाई फूट जा दो डबला। हम तो देखो के दो ही डबला भरा देखे। हैं? सो हमने जाए दो डबला चाने और दूध दो डबला करा। अरे हम तो यहाँ भाई वापस कावा हमारी दो मन्नी बातें कर रहे हैं, अबे का कह रहे थे कि दो डबला को फूटवे को चाने आत और अब कह रहे कि भरवे को चाने आत। अरे जो जबान कोई कहे। बात में मोई का गलती है बता? बात से का मतलब, तुम तो वापस कावा, हमें ही चाने भाई, अपनी भैंस ले जा, 30,000 रुपया दे जा, हमें ही कछु मतलब। फ्री के नहीं आ रहे। तो हम जा रहे, वो लेगा, उसे बात कर रहा है, मान जाए तो ठीक है, नहीं माने तो नहीं माने तो मनवा, हम नहीं जाने कछु। कछु दिन में लगाउन देन लगे, सही कहन लगे दूध। अरे जो नहीं, हमें ही चाने भाई, हमें कोई भैंस चाने नहीं है। तो लुआ जा रहा फिर हम के लाने। लुआ लेवा जो चाहे करो, तुम तो हमें भैंस नहीं चाने, हमें वापस कावा। वो अगर नहीं आए, वो नहीं माने तो कि हम नहीं जाते फिर। उगा बुला लो तुम तो, वो आए, हमारी कह दियो। नंबर नहीं है हमारे लो। अरे टेर ले आ गए से। हाँ, तो हम जा। जो नहीं आए ना तो तुम्हें। हाँ, हम तो जा ही रहे। हाँ, तो वापस लिया। मोए लाने, मोए उसे ही ना जी की भैंसा जी ने पैसा लगे कछु नहीं है। देखो तो कैसी बातें कर रहे हैं। क्या अब तो आदमी अपने मन को होगा। अब देखो कब एक तक आ रहा है। तो उल्टी चीज लुआ दई। सही है ना, क्या तो इन्होंने की सेटिंग आती है। हाँ, कह नहीं रहा, दो बन्नी बात तो तुमने सुनी नहीं है। पहले कहते दो घैला को फूटवे को चाने आत, और बाद में कह दी भरवे को चाने आत। हैं? क्या तो इनकी सेटिंग हती को पक्के में हम तो जान गए। अब देखो कब तक आ रहा है, कि आए भी के नहीं भी आए। हाँ। कछु तो ठटरी कक्का है बिलोरा थे गो हर काम। पैसा नाश करके धर दे। अगर आओ नहीं ना, हम लोग के कंडे ही काट दे, रुक जाओ। हमें ही कक्के की चाल है लगत है। हाँ, वही तो है ही। अबे तक आओ भी नहीं है ठटरी को बंधु। हम क्या कछु मोह लगत को जो बीच में ना होए। कथो का हम बेचवा दे 2000, हमें दइयो 3000, हमें दइयो, ऐसो भी कह सकते हो। ऐसा ही है गो। ये बहुत बदमाश तो है, जो सूं है, कौन हास्य है? तुम तो ज्यादा भरोसा करा सब पे। अरे भरोसा का, अपने आदमी से तो पूछने ही जाओ। ना, वो और अपने किसे पूछने जाए? किसे पूछने जाएगा भैंस चाने? माँ होशंगाबाद जावे का? चले, मोए और अपने बस का कर रहा जो ठाड़ो कक्कू बता। हाँ भैया, जो कहा तुमने कहो आए। हाँ? का करो? कैसी भैंस दई तुमने? कैसी भैंस दई? यार, दो ही डबला फोड़ा है, पूरा दूध बगा दो। का भाई, तेने पहला नहीं बताई, मोए वो बस का कर रहा कि तुमने लो भाई, कहूँ ऐसा, कहूँ वैसा। अब जा का है भैंस जैसी है सो यार, दो डबला चाने होते, का चाने होते ऐसा ही सो, ऐसी ये कही थी हमने तो। तुमने यहाँ जा का कही थी कि दो डबला फोड़ा है रोजीना? हाँ? तुम जा तो बात ही नहीं खुली का भाई, क्या अरे तुम नहीं करते, करते दो डबला चाने होती गेला, हमें दो डबला भैया। तो भैंस भी दो डबला है, भैंस भी दो डबला है। फोड़ा बात तो हो। भरवे के बाद फूट भी तो गए। तो जब फूटवे की गारंटी को लाए भैया, बता। फूटवे की गारंटी तुम्हें संभालनी चाहिए यार। गुंडी हमारी क्या गलती है? गुंडी घसेड़ी लाया तो भैया, हमें ही चाने ऐसी भैंस, पैसा दो, हमारे ले जाओ। बारी ऐसी नहीं बदलत हो। जो कहा के रोजीना दो डबला फोवा है हम। ऐसे नहीं बदलत हो। रोजीना एक दिन में दो डबला बदल लो नहीं ना। गुंडी घसेड़ी में लगाओ तो बे ना फूटते, अबे तो माटी के सो फूटा ही जाता ना ढका। और का? उमें हमन की का गलती है? गुंडी घसेड़ी कहाँ से बनाई है? आई तो तुम उतना कह दे भैया, फूट फाट तो ही जात बोला तुम्हारे होगा कहूँ कछु। मैं का का बता, दो डबला हमने कही, दो डबला चाने ही रोज के भाया जा दो डबला। शांत तो इतनी शांत है, शांत है। गुंडी घसेड़ी में लगाए तो जैसे फूटे ही नहीं, दूध तो बगाई जे रोज। अच्छा, तुमने ढंग से नहीं पकड़ी हो गया, कहो मैं डबला से नीचे पकड़े रहते। तुम्हें बहुत पता होगा ढंग से पकड़ो तो ऊपर ढक्कन ना लगाऊं नहीं तो। उमें हम की का गलती है बताओ, हम की क्या गलती है कि तुमने पहले बताया नहीं है कि दो डबला नहीं अपन ने भैया। हतिया के दो डबला चाने आओ, डबला चाने आओ रोज के। तुम आप बात तो घुमाओ का हो यार, है दाई ऐसी। घुमा घुमाना यार, अब दुनिया दाई जो दूध एक दा फोड़ा डबला उन्हें सो। हमने तो जा कह दिया दो डबला रोज के चाने आओ। भाई वापस का, हम नहीं जाना। बारी होत ऐसी जैसी वापस। ऐसे कैसे ना हो वापस? ऐसी नहीं होने। ऐसी ते का कछु, ते का मुँह तो काने नहीं ये भैंस ले जाओ, अपनी पैसा दो, तो तुम्हारे जैसे फ्री के नहीं आ रहा पैसा। बानी होत वापसी। ऐसे कैसे नहीं हुई वापसी? देखो तो। अब हम का कह देवे? ते ये लानी थी का भैंस चाने, भैंस चाने, अब खा ला भैंस। जो ढो पूरा दूध, जमा ले दूध, बना ले घी। कहते एक कड़िया बनने दी, सो बना ले कड़ी, बटोर ले। तो हमें पता हो तो का ऐसी नहीं करे भैंस, तो हम बिना चल ले आवे। हाँ, तो बहुत तो पई थी, कड़ी खाने, घी चाने, जो ढो घी, सो बटोर ले, बना ले घी। हाँ, उसको हमें नहीं खाने थी अकेले, तो चलो कक्का, अपन चलिए, हमें काम है। अपन खा लेने। भैंस ले जाओ वापस। अरे तो पानी बन लीजिए भैया, ऐसी चीजें चाह चले जाओ, जो चाह लें जाओ वाले यार। आओ, जोरवा ले। आओ। ऐसो? चाह लें जाओ वाले भैया, हम का कहें, तुम्हारी गलती है, तुम पे नहीं सदे जात हाथ पे। पूरी बात कह दी कि दो डबला चाने दो डबला चाने और दो डबला भाई थे। ना भाई, हम तो तुम कहो। हमारी का गलती है बताओ इनमें? अब तुम फोड़ा तो हमन की गलती है का? हमें पकाए बे आऊं नहीं आ कि तुम लगा हमन पकाए डबला की। ये गलती हमन की कहानी है। ए, अच्छा, हमन ने खुली जान जान तुम्हारी गलती है, पकड़ो दो डबला चाने। निकल लो तुम्हारे, निकल लो। हमन जो आया भाई, चलो भैया, हमन जो आया। ए, गरीब आदमी की हाय लगा ले भैया, ए। हाय लगे तुम्हें हाय। गलत चीज करो तुमने, धोखाधड़ी करी तुमने हमन के संगे। अब का? अब का, का बात है, तेने नो ये 30,000 नाश करवा के धर दे बस। तुम हम पे ना चले आओ, सुनी, हमें को नहीं पीने तो गिलास, तुम्हें खुद खाने तो और पीने तो है। हम पे चले आ रहे। उल्टी ये चचे रही हम पे। हाँ। हाँ। काई नहीं, तुम पे खुद नहीं सदेबे, सुनी। सदे नहीं है, सो बटोर ले अपन अलग करी, बढ़िया ही।